जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ मस्त हन। तो संगवारी हो, आज हरे छोटे दिवाली ना दीदी, दीदी अंदर चल दे संगवारी हो। तो आज हरे छोटे दिवाली संगवारी हो। तो आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं छोटे दिवाली के। और का बोलथे ना, आज ना हमन धोने वाला हन एदे हमन के पायल ला। और पहिने ना ते एकदम ज़्यादा करिया हो गया हमर घर के पानी ना संगवारी हो, अब्बड़ ज़्यादा, का कहिथे ना, खारा है, तो हमन के पायल एकदम करिया हो जाथे। तो ना निकाल के रखे हूँ, अभी गाँव जाने वाला है ना दिवाली में। तो चलो देखथन एमन करिया होए, एमन ला झिल्ली में पैक करके रखे हूँ, मोला नहीं लगे ज़्यादा करिया होगे। हमन जो यूज़ करेन ना तेन ह ज़्यादा करिया हो गए हवय। एदे अंगूठी असन करिया हो गए, ये पीपर ह देखो ना। तो चलो मस्त बढ़िया, दीदी भी लायल गया अपन तानुक, मतलब कि तानुक पायल ला लायल गया संगवारी हो। आ देखो, ये मोर पायल तो एकदम करिया हो गया, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। तो देखो, ये दे दीदी भी लात रहिस, ये दे एकदम काला हो गई ना। देख, एकदम करिया हो गए संगवारी हो। ये दे, एला ना हमन धोबो अभी ना दीदी। देखो कतना एकदम करिया दिखत दादा। ये पानी में डबकाया तो गए, का करके? हाँ, ये पानी में डबकाबो ना एला। ये पानी। हाँ, थोड़ा सा निरमा डालबो। मोर हरे है। ए, दीदी के हरे, दीदी के भी करिया है बा। मोर है अभी उतना ज़्यादा नहीं होय संगवारी हो, काबर कि मैं भी एक टाइम पहिनों तब बोल करिया दिखत ना दीदी, त ना मैं निकालत हूँ संगवारी हो, ना निकाले थन धोबो। और झिल्ली तो फिर एदे मैं निकाल लेत हूँ, देखो ना कितना करिया हो गए हैं। मोरो माला भी निकाल दे उतना। देख, ए पायल से मोर तबो ले भी चक ले दीदी ना, ज़्यादा करिया नहीं हो ना, तबो ले डबका देत हूँ मैं भी। हाँ, का का डालबो पता है माँ? संगवारी हो, हमन हा एला, मना, हमन का का डाल के धोथन तेला बताहूँ चांदी मन ला। हमन तो निरमा डालथन और थोड़ा सा ये डालथन दीदी, चाय पत्ती और नींबू निचोड़ दे। हम देख पूरा चकाचक नया जिस दिखथे, एक नंबर। तो फिर मैं एदे निकाला हूँ, और अभी उतना ज़्यादा काला नहीं होय, पर भी से अब धोत हन तो ओमन धोआ जी ना वो, एकर नाम से ना धोत हन संगवारी हो। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला। तो एदे मोर निकल गए पायल ह पूरा। तो ये देखो संगवारी हो, ये दे ना, ये देख एकर से ना ए पायल ज़्यादा करिया दिखत एकदम अजीब से। नहीं पहिना कि ए ह नहीं दिखत ज़्यादा मोर वाला ह। मोर ह नहीं दिखत है, और दीदी का भी करिया नहीं दिखत ज़्यादा, तब बोले धोबो ना दीदी। हाँ, धोबे। ये देखो पूरा, बोला देखो। यहू कम है। ये देखो, वो कम है बस। तब बोल थोड़ा सा लगड़न नहीं, डबकाबो बस, ये मतलब पता है, निकल जाइए। एमे उही? हाँ, करधन ला देख ना। एक बने हे बही, काबर चक चक ले का देख तो। हाँ। मैं ओला एम भर के रख दे रहे हूँ ना झिल्ली में, तेकर नाम से हरे। तो दे दीदी ह निकाला संगवारी हो मोर करधन ला। ये दे, अब थोड़ा अच्छा दिखत हे, अच्छा। हो जी तोर मा? हाँ, पतली हो गए हस। ले नेकन पहिन के देखना। छोटे हो जाही। बर काबर के थोड़ा चकचक ले, झिल्ली में ना हमेशा अपन ना धोथव कभी भी तो झिल्ली में पैक करके रखे करो ना दीदी। मैं तो हमेशा झिल्ली में रखता हूँ, देख ना मोर झिल्ली में लगे, बैग में पैक कर देता, एको बूंद गंदा नहीं हो, मस्त। जब जाना है ना गाँव तब पहिनो, हो जी ना? पहिनना था। नहीं होय, ठीक है, ऐसने पहिनथे। ये दे में टूट गे दीदी, एला जाके ना जोड़वा लगही। ए लरी निकले एक ठो। हाँ। तो भैया कमाही नहीं है। हाँ। पहले वहाँ सही में करधन में चमचम भी रथे ना। हाँ, देखो दीदी करधन लेवाने वाला है और लेवाही। तो चलो हमन ना बेला धोए के तैयारी करथन। ठीक है ना, ये सबसे ज़्यादा करिया ल करे दिखत दादा देवाला ह, कोयला हो गए हवय। तो चलो मस्त बढ़िया आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। धोथन का का डालहूँ तेला देखहू आप मन ह, और पूरा चकचका जाही। अभी गाँव जाबो त पहिनबो न वो। हाँ। मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। कटोरा में ये वाला ना, एमा ले रहे हो, लेकिन ये छोटे हो गए, सब लोग डालो। तो डाल देंगे लगा के। मैं डालबो पानी। हो, चलो अब हमन एमा डाल देथन पानी। तो ये पानी डाल दे और ये डला के थोड़ा सा मन डाल देथे एमा निरमा। निरमा भी डाल देथन संगवारी हो थोड़ा सा, मतलब बने कन डालना है भाई, वहाँ पुर जे उतना सारा, मतलब कि लगे थोड़ा सा निरमा डालना है, मैं डाले। अब हमन ह डालबो एमा चाय पत्ती। तो यहाँ तो संगवारी हो, एदे हमन डाल देन एमा, सब कुछ डला गे हे। और नींबू ना मोर पास नहीं रहिस संगवारी हो, तो मैं नींबू नहीं डाले हूँ, तो मोर पास नींबू नहीं रहिस हे। तो हमन ह एमा डाले हन सिर्फ चाय पत्ती अउ का बोलथे निरमा, अरे गैस ला चालू कर दे हूँ, अउ एला मैं सिम में कर देत हूँ एकदम कम में। ये धीरे धीरे का हे ना डबक के चुरही। तो संगवारी हो देखो, ये दे मस्त बढ़िया डबकत हवय। अउ मैं अभी पकड़ लेत हूँ थोड़ा सा चम्मच। तो संगवारी हो देखो, ये दे, एला के अच्छा से होन ला, पानी ना ज़्यादा करे हूँ, काबर कि बहुत एमा ना ज़्यादा है, इसे करके थोड़ा देर बाद एमा देखबो संगवारी हो, पानी थोड़ा अउ उठन दे, पानी पूरा उठ जाही ना, तेकर बाद ना देखथन ना, ठीक है। तो मस्त बढ़िया आप मन ब्लॉग में बने रहो। और मैं जल्दी से साड़ी वाड़ी चेंज कर लेता हूँ संगवारी हो। तो संगवारी हो देखो, ये दे मस्त बढ़िया अभी भी चुरतेच हे। थोड़ा से वो पानी ला उठन दा, फिर देखबो संगवारी हो कि हमर सांटी मन चकचक ले होइस कि नहीं, काबर कि मोला तो दिखत हे मस्त बढ़िया, ये दे चकचक ले हो गए हे वाला है। देखो बहुत पानी उठ चुके हे पानी हा। अब चलो हमन हा एला बंद कर देथन गैस ला, ये दे। अब थोड़ा देर एला ढक के रख दे रहिथन, फिर हमन हा धोबो खाना वाना खा के। अभी ठंडा होवन तक संगवारी हो गैस ला बंद कर दे पूरा, ठीक है। काबर करथस वो? तानू इसने देरी से, ये दिया, झरा गे, मस्त। दिखिस ना, चकचक ले देखो दोनों। हाँ। पर मस्त दिखिस संगवारी हो। हाँ। नहीं बेबी, नहीं बेबी, नहीं। ये दे, ये दे, झारा के कहूँ दिखा दे। ये दे संगवारी हो, अब तानू झारा के अपन पायल ला। इधर दा, इधर दा। वो हदे, ओट, ओट ला दबा के खतरा झारा के। ये दा आगे चिया, हाँ, अब झारे बर। हाँ। वो का करत हस वो? का करत हस? ए दिया। नहीं होने। वाह, दे वाह। पानी खतरा झारा के। आगू पाछू करना रे। हाँ। ए मग्गा पानी भरी आ दे। हाँ, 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 हाँ। नहीं बेबी, गंदा। तानू हा गोठियाथे, झार रहा थे। न तानू। वाह, ते तू बात ही सही। देखा, तोर कतका पान हो गे वो। हाँ, दे तानू के एकदम करिया रहिथे, बने दिखेल धरलिस हे दे। अउ घसर में। अउ घसर में। अभी तो अच्छा से लग रही हो तानू का, वो जग ला हटाना आगू ले। एकदम करिया। वो दे धरत बार बार किया, हाँ। हाँ, तो आगू हटा दे। ए दे, यहू चुकले हो गया, मस्त। चांदी खाएगा? तब बाजार हो के। तो मैं आ गया वही पोनी में। तो तानू अपन ला धो डरिस काते, देखो ये दे मस्त बढ़िया। मोरो धो डरे हे। ये दे धो डरे कहा तानू ह सब झन के ला। चलो संगवारी हो, मोरे बस बचे तो बैठ जात हूँ मैं भी यहाँ। हाँ, बैठ ना बेबी। हाँ। ये है। पप्पा ला धोए थे, इसे झाला वाला। ये दे संगवारी हो, मैं ज्यादा नहीं करूँ बर्दाश्त। दिखा नहीं अच्छा? पूरा चकचक ले होगे, देख नया जैसे एकदम। ये दे। तो एमा बोर देथो। एक ठन बस ऊपर पीछे। अच्छा। लेना, बैठ करके फोटो खींचना चाहिए। फाइनली हमन के पायल धोआ गे मस्त बढ़िया से। देखो अपन, मोर तो बाबू रोत रहिस त मैं हा एक दो ठो धोए हा, तानू भी धोइसे, तो देखो मस्त बढ़िया दे, एकदम मस्त आगू पीछू देखो चकचक ले हो गए हवे। ए वाला भी सबसे काला मा रहिस हमर तानू के हा, बहुत ज्यादा काला हो गए रहिस, तेला देखो ये दे मस्त बढ़िया हो गए भी चकचक ले, एक्कन भी काला नहीं है संगवारी हो, एकदम मस्त सुंदर दिखत हवे। और दीदी भी एकदम काला हो गए रहिस ए वाले हा, ए वाला पायल हा ये दे। तो ये वाला देखो, ये वाला भी मस्त हो गए दे, एक्कन भी काला नहीं है, ठीक है ना। तो अपन भी मस्त एक बार ट्राई करना संगवारी हो। मोर पास ना ओमा का है ना, ओमा डालथे चाय पत्ती डालथे अउ निरमा डालथे, कपड़ा धोए वाला निरमा, अउ का बोलथे नींबू भी डाल सकथे। आप मन के पास होही नींबू तो अपन डाल सकथो। हमारे यहाँ है कि मैं हाँ नींबू डालहा करके सोचे रहे संगवारी हो, लेकिन नींबू ना खत्म हो गए रहिसे। पापा कुछ चीज़ बर लेगे नींबू ला, कुछ चीज़ में यूज़ करिसे, तो फिर खत्म हो गई रहिसे। तो मैं सिर्फ है ना चाय पत्ती और निरमा डाल के धोया। आप मन भी कभी ट्राई करना, आप मन भी मस्त बढ़िया ट्राई करना संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। ये वाला वीडियो कैसे लगिस ला कमेंट करके जरूर बताहू। अउ अच्छा लगिस होही तो मोर वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब, लाइक शेयर, अउ मोर चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब जरूर कर देहू संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।